भगवान, इसो मानवी क्यों खत्म हुए? तो भगवान के दरीखानो पैणो पीणे को हुक्म छूट्यो है के पैणो मत पिए ही कोनी, सांपां के मांस उतेरो भला। और भगवान की दरगाह हुक्म हो जा, जद पिए पैणो। अब भगवान के दरीखाना हुक्म हो गयो, बी टेम में ताखे जी की दूसरी भावना होगी। मन में विचार करो कि तेरा तो बहुत ही खत्म करेड़ा है, तन्ने इतनी दया के काम देगी। अब भगवान के दरीखानो हुक्म हो गयो, जद पैणो पीणे को स्वाद करियो, एक सांस गिट्यो, दो गिट्या, तीन गिट्या, चार गिट्या, पांचवें सांस सागे जहर वाली थैली चटक देणी मुख में छोड़ दी। मन में विचार करो कि जहर बड़ो भंकर है, ओ मानवी पसवाड़ो ही फोर को सके। सपरे हूं आगे हो। जे वे तो ही बैरी ने जगाणा तो सरी, नहीं तो इने बेरो के पड़सी के ठा कुण खत्म कर गयो। अब ऊपरी उतरण लाग्यो बी टेम में पुरुष एक हो गयो जहर देणी ताखो जी। पुरुष में आगे पहुंच गई दीनी, नादनी, जियां रासड़ी की दे जियां दीनी। अर्जुना क्वारका तो सुत्या पड़्या, जहर देणी बैठ्या होया। देखे तो ऊपरी हूं सांप भाज्यो, तगैक, तगैक, तगैक भाज्यो बगे। मन में विचार करो, रे थारा भला वे, वो तो थारा ऊपरी हूं भाज गयो, और वो तो मतलब बणा गयो। सिराणे बाण पड़्यो, झपकणी बाण ऊंचायो, लारी हूं दकाले लाग्या। बोल्या, भाज्यो भलो फेर बैरी ने मार गे, और जे क्या जोगड़ो है, तो अबकी साथ पाछो हो रे, मेरे कानी देख। मने होश है बसी, मैं पांडु धर्म कहीजूं, कई कई बातां में म्हाने नेम है, भाजेड़े लारे बाह कोनी करां, भाजेड़े के लारे भाजां कोनी। इन प्रकार का अर्जुना कुंवर ने कह नेम होया करता। अब ताखे जी मन में विचार करियो कि जे पग थाम लिया तो बेड़ सी सामट दे ये ठीक। पग थामणे में सार कोनी, तो जहर बड़ो भंकर हो, जहर के माथे वाला आण लाग गया अर्जुना कुंवर ने। लारली कडां की बात से याद आ गई। मन में विचार करियो, कठे कृष्ण का बैसणा, कठे हथणापुर को राज, कठे भीमसेन बरगा भाई। हे माता कुंता, इतो नाम लेके लार ने चाल्या। अरे रे रे, धै धणी लोथ बण गई। हंसलो तो कह सुरगवास चल्यो गयो। अब माता रो नाम ताखे जी ने सुणीज गयो। मन में विचार करियो, ठहर जाओ मानवी, थे अभी लाग्यो हो माता माता कहने। और जो तावड़ियो चढ़्यो कोई नी, जहर बड़ो भंकर है, तावड़ो चढ़्या ठा पड़सी। अब ताखो जी भाजता भाजता ठेदनी कचेड़ी में आया। राजा बासक पूछे, के बात ताखा, के सलाह? बोले, बस पिताजी, के सलाह न भाकला, मने तो लारूं से पाटता ही दिख्या। तो मानवी? बोले, मानवी वालो जिक्रो ही छोड़ दो पिताजी, माता माता कह के लार ने उल्ट्यो, मने तो खड़को ही सुणीज्यो, फिर बोलतो कोनी सुणीज्यो। अब ताखे जी ने सही सरावे लाग्या, हथेलियां पर ले लाग्या, और के वार्ता बण जावे। हे जी राम, भली तो होई रो ताखा तू मेरे जायो। हे। अलख रो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। तो राजा बासक सरावे लाग्या। आज भली हुई ताखा तू मेरे जायो, तो लियो पियाला को राज, बेरी ने मार के घरे आयो। अरे वाह ताखा, अरे वाह ताखा। अरे वाह ताखा। तू भलाई नी जाम्यो म्हारे। ताखा, तू जाम्यो नी, बी दिन सोने का थाल गढ़ में भलाई नी बाज्या। ताखा, आज म्हे तो आधो राज दे चल्या, पण तू क्या जोगड़ो लारे बैठ्यो जणा आज आपणो राज कायम रहेगी। ताखे जी कह्यो, पिताजी, ओ तो मैं लारे बैठ्यो हर कोनी हाली। ओ जो इसा हुक्म ना कर दिया, नहीं हो, कोई न कोई बैरी ने खत्म करिया वार, आपां ने बाप बेटा ने ठेदणी कचेड़ी नीचले पासे ढाल दिया। ओ के हुक्म काढ़ियो? अब सही सरावे, रे वाह ताखा, रे वाह ताखा, रे वाह। बड़ो बेथाक सरायो। कचेड़ी बियां बियां सार होगी, सह का सह फुंकार मारे लाग्या। तो जिते बे माली मालण आपके घरे कोनी गया, बे बठे ही खड़्या। मालण कह्यो, स्याणो, आज आपां ने कीं दियो तो कोनी। बोले, ठहर, तने बेरो कोनी आ बातां को, तू तिरिया की जात है। अर ए राजा महाराजा है, सोचता सा सोच्या करे। सोच्या दो चार गांव को परगनो आपां ने सरतिया ही मिलसी। मालण कह्यो, स्याणो, वो आपां ने बाग में टको दियो नी? के हाँ। बे मानवी काम तो सोचिए। बोले कि हाँ, ए ताखो बीने खत्म करियो जिया। बोले, के ठा? बोले, ठा पक्को है, कचेड़ी में आई आ चर्चा हो रही है, सुण ल्यो। अब माली फिर फिर के सुणी, बोले, राम, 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 आपां चुगली कर गए, मानवी ने आपां खत्म करवा दियो। चलो, चलो, अपने घरे चलो, आज आपां ने ढीलो ही दे कोनी, ए आज आपां आले काम लाग रहे। चलो घरे चलां, चा पियां। मालण कह्यो, स्याणो, घरे के चालां? ए देखो, मेरे कने फूल बहुत है और मेरे हाथां में किस्से भी बहुत है। जे मन्ने हुक्म दो तो राजा बासक की पुत्री है अलापत, इने कोई एकादो जे कोई हार परावां तो आ कीं न कीं आपां ने देसी। माली बोल्यो, बावली होगी के, कीं देण वाला ही कीं को दियो, आ कीं न्याल करे आपां ने। कह्यो स्याणो, ए देखो फूल बहुत है, ये ही सूख सी बकरी या न खा कोनी। अर जे दो रोटी को आटो देसी तो ये आपणे घरे के लागे है। माली देख र बोल्यो, पराई हो भाई, मैं क्यों पालूं तो। अब फूलां को हार लेके मालण का कुंवार कोटड़ा महल चढ़ी है। टक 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 करती गई। आगे नागपुत्री विराजमान हो री अलापत है। ठेदणी फूलां को हार परायो। अलापत कहे, मालणे, आ फूल कठूं ल्याई? कह्यो बाई जी, ओ आपणे ही बागां का फूल है, आपणो नौलख बाग हरियो हो गयो। महल आली बारी खोल के बाग कानी देख्या। अब बाग कानी देखे तो मोर मल्हार करे, कोयलिया टहूका दे री, सावण भादवा सा दिख्या। हिराली बताओ के छानी थोड़ी रही। अब अलापत मालण ने देश देश भूल जावे है और आपकी सहेलियां ने हिला मार मार के भेळी करण लाग जावे और के वार्ता बण जावे है। बा 1.25 लख ने बैठी राम सभा ने द्वारका आळे नाथ। हळां पर देख कर कहो, जियो सहेलो आपां बागां चालां, बो हरियो काकेजी आळो बाग, चपले हिंडो घालां। ए सहेलियो, चालो बागां में चालस्यां, बाग हरियो गयो। मेवा खा गया स्यां, हिंडो हिंड गया स्यां। तो सहेलियां कई दूर ही भाजी, अरे रे रे, झट देणी सै की सै भेळी होगी। बाई जी, जे थे चालस्यो, तो म्हे तो सै की सै तैयार हां। चालो, चालो, म्हे हिंडो हिंडिया स्यां, मेवा खाइया स्यां। फिर कह्यो, सहेलियो, आज तो मैं मेरा हार श्रृंगार कर लियो है। के हां, कर लियो तो। अब चोखी तरियां हार श्रृंगार करे, लेगे एक ठाडो सो दर्पण चौघाट आळो। हळां पर आपको रूप निरखण लाग जावे और आप ही सराण लाग जावे, बाहर कर 900 सहेली बैठे के वार्ता बण जावे। अलापत, आपको रूप के आप ही साहिब है। जो सहेलो देखो मेरी सुरत फूटरी लागे। रोटी बनते बनते। ए मेरा हंसे बत्तीसूं दांत, मैं देखूं जाणी आज कोई इंद्रलोक के मानवी का दर्शन होसी के आपां ने। राज सहेलो देखो माथे बिंदली सोवे, सोवे काजल की रेख। या जरूर कोई धुरधर का के मानवी का दर्शन होसी के। सहेल्यां कह्यो बाई जी, जे इसी बात करोला नी, तो म्हे तो एक ही को जावांला नी सागे। थे ओ के समाज करो। ए सहेलियों, मैं तो मेरे कोई सोण सरोदे की बात बताऊं थाने। बोले, बताईड़ी है वा। राज सहेलो देखो बइयां चुड़लो फाबे, फाबे गले को हार। या जरूर श्री कृष्ण जी बागां मिलसी जिके बीच नहीं। अब सहेलियां का तो तैयार हो री, झक देणी सै नटगी। आहा बाई जी, म्हे तो थारे सागे आज पांवडो ही को द्यां। ए सहेलियों, मेरे सागे कोनी चालो? बोले, ना ना, ई रूप में म्हे तो नहीं जावां। तो भाई, मैं मेरी जे नागण बण जाऊं तो? बोले, हाँ, नागण बण्या सही, उठ चालस्यां। अब 900 सहेलियां के साथ में अलापत के पाछो नागण को रूप बणायो है। 900 नागणी सै की सै चाल के बागां कानी आवे अर के वार्ता बण जाए। बावल खने बैठी राम सभा ने द्वारका आले नाथ ने। आज रगमग रगमग चली नागणी र पून लहर का जाय। तगैक, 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 तगैक चली बगे सै की सै। चालता, चालता झप देणी बाग में आगी। देखे तो बाग हरियो। ओहो, बाई जी, बाग तो सच्चे ही हरियो है। और अच्छा अच्छा मेवा लाग रिया। बाई जी, ए देखो मेवा का चाट लाग रिया है। अलापत के देखो बस गयो खाओ मेवा। अब दरख्तां पर चढ़ी है नागणी, दे दे के प्लेटां, तगैक, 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 सै की सै दरख्तां पर टंगी, जियां नेतरा टंगे जियां। अब आच्छी तरियां मेवा खाया, कदी संतरो खा ले, कदी केलो खा ले, कदी आम खा ले, कदी अमरूद खा ले, कई काचा नारेळ ही फोड़ फोड़ के बोळा ही खाया। खा खा के मेवा पाण कर ली। बे तो इसी होगी आप, कठी पोट को रही नी, पाइप सो बण गयो। फिर कह्यो बाई जी, के हाँ, ओ मेवा तो घणा ही खाया, आज ओ घणीराव तळाव जोड़ो, काठो पाणी हूं भर्यो पड़्यो है, चालो स्नान करके पाछी चालस्यां। हलाबत के स्नान की आ बात है भाई, ए जका नरनाव पंछी है नी, ए उड़ा द्यो, ए नहीं रहणा चाहिए। आपां मानखा देह रूप बणा के स्नान करस्यां। अब सहेल्यां जादूगारी, कामणगारी, 13 हाथ आळी, नौ दी आळी, सेर सेर घी खा जाणी, मायतां ने भाटा बा जाणी, इसी व्या करती। बहुत ही सपूत ही बे। भाटा मार मार के जिनावर आसे उड़ा दिया। अब पंछी उड़ गया, हरड़ाट उपड़्यो। झक दणी सै का सै चल्या गया बागां में। अब चालती चालती घणी राव तळाव की पाळ कान आवे, बी टेम में अर्जुना कुंवर की लाश तावड़िया आ रही है। के बाई जी, ए पंछीड़ा तो सै उड़ गया, पण ओ तावड़िये कुण सूत्यो है? हलाबत के सहेलियो, ओ तो कोई बुगतो मानवी हो बिचारो, ई नींद आगी, अरे हेलो मार के जगा द्यो। तो अर्जुना कुंवर ने सहेलियां हेलो मारे, जगावर के वार्ता बण जावे। बालक में बैठी राम सभा ने सतगुरु देव ने। अब सहेली अर्जुना कुंवर ने हेला मारे। आज ढळ गे छाय छाजा री ढळी आई, और दिन पिछलारो बीत्यो। कुंडल बाण सिराणे धर गे, कियां सो गयो पुरख नचीतो। कि हे मानवी, देखो ऊपरी छाजा की छाया ढळगी है, ऊपरी छाजा की छाया ढळगी, दिन पिछलारो आ गयो। आ तावड़िये के नींद आवे है, कोई गेलो कोनी के सोच है। ई घोड़े की कोई साळ संभाळ कोनी है, चंपे के बांध राखे है, बाण सिराणे दे राखे है, नचीतो हो गयो वाल्यो। अब पांच सात हेला मार्या, जे कोई नींदा में हुवे तो जाग जा, और जागता हुवे तो बोल जा। बांगो के जागे हो बताओ, बे तो लंबी नींद सुत्या पड़्या। सहेलियां कहो बाई जी, ओ मानवी तो उधर बोले ही कोनी। हलाबत कहे बोले के कोनी, ओ जाण कर तो कोनी बोले नी। एक भाटे की सीधो लार को लार ही बोल जी होतो। तो सहेलियां जादूगारी, कामणगारी, 13 हाथ आळी, नौ दी आळी, सेर सेर घी खा जाणी, र मायतां ने भाटा बा जाणी। 1.25-1.25 किले का भाटा उठा लिया। बोली, बोले कीं कोनी, सरासित बांध्या दगड़ा नी, बुला के ही छोड़स्यां। अड़ापत के ठहरो ए सहेल्यो, दे ना ले आना। देखिए, ओ सिराणे बाण किडो है, जे रीस आगी नी तो आपां ने एक नी जाण को देलो नी बाग में, दे दे के बाण की, और सिणिया सा सामट सामट के मेल देलो उठे। ठहरो, आपां कन जाके बतलास्यां। अब सह की सह सहेली गेड़ो देंती आवै बाहर करे, तो बी टेम में कह बा ताखे जळ लीक पगां में आगी। सहेलियां कहो, बाई जी, बोले के घर का नसीर है, ओ जेवड़ो छुड़ा के कोई बळद मेड़ी कानी कोनी गएड़ो है नी, तो ए तो भाई जी का खोज है। अब बां घरआळां का खोज बताओ, बां के छाना थोड़ा ही है। ए सहेल्यो, थे थमो, मने जाण द्यो। अब अड़ापत लीक लीक गई है, बाहर करके लीक उलीक जोड़ेड़ी। चंद्रमा दुपटो उघाड़ के देखे, तो तिल चावली चाबे, मुख में कीड़ी बड़े, नीसरे। आहा, ए सहेल्यो, इन तो भाई जी नी वाज गयो। अब अड़ापत अर्जुना कुंवर को रूप देखे है, रूप सरावे सहेल्यां आगे, के वार्ता बण जावे। बाबा लखरौलियो बैठी राम सभा, जुगे जुग जियो। और चाय पाणी पियो। और गुरु जी देवेला ज्ञान, अन दे माता धरतरी, तो जल बरसे भगवान। अब अलापत के अर्जुना कुंवर को रूप सरायो सहेलियां आगे। रा सहेलो सुरत फूटरी लागे, ऐसे बत्तीसूं दांत। ओ मानवी जरूर इंद्रलोक को, जके बीच नहीं है। रा सहेलो देखो मानवी का हाथ फूटरा लागे, ए बेलण बेली बाई, या जरूर धुरधर गांव आयो है, भगवान का दरीखाने को आदमी है, जके बीच नहीं है। रा सहेलो देखो मानवी को घोड़ो अच्छो लागे, ए आछा कुंडल बाण, ए दर्शन तो कोई श्री कृष्ण जी मेले आपां ने, नहीं तो इसे मानवी का दर्शन आपां ने कठूं पड़िया। सहेलियां कहो बाई जी, ना कहो जाओ, के मुए मानवी का रूप सराओ, कोई फेट हो जा, कोई फिटोड़ो हो जा के। तो एक समय अर्जुना कुंवर के राजा करण की जान में पधारिया, बी टेम में चढ़ती सी जान अर्जुना कुंवर की पीठ निरखी है अलापत। बे दिन सूं के बो कुंवर कोटड़ो महल चिणा राख्यो। मन में विचार करो के मानवी तो सागी है, पण वो खत्म चल्यो गयो, वो के कारण होयो? तो एक दिन के समाजोग में अलापत गोरजा की पूजा कराई, बी दिन पूजा के मां बासी जळ ऊं छांटा दे दिया। अब गोरजा श्राप दियो कि हे पापणी, मन में शंका को लेवे नी, बासी जळ ऊं छांटा दे, तने कोई मुर्दो पर मिलेलो। ई प्रकार ऊं गोरजा को श्राप देड़ो। मन में विचार करो, वो श्राप पूरो हो गयो, जद ओ मुर्दो मिल्यो है। अलापत कहे सहेलियो, के हाँ, ए मेरी सिरण हो के बाबे जी की? कहो बाई जी, सिरण तो सदा मैं थारी रह्या करां। ए सहेलियो, थाने हुक्म वर्तमान करूं, तो सहेलियां ने हुक्म वर्तमान करियो है। आज थे जळ जोगण जोग कमाओ, जळ भर दियो सिंजोई, जळ भर दिवले होवे भलाई, तो मेरे खातर मार खा ये घर आई। ए सहेलियो, मेरो इतो ही ऑर्डर है, पिताजी के नौ कुंड है अमी का, मने जरा सी अमी ल्या दो, तो ई मानवी ने आपां सरजीवत बणा ल्यां। सहेलियां को है ना, देखी बे तो खत्म करके गए, और थे जियालणा चाहो, इसो काम म्हे तो कोनी करां। आ जाओ वा, जियालेड़ा है वा। ए सहेलियो, मने अमी को ल्या के दियो? बोली, ना, ना, म्हे तो छंटो ही ल्या के द्यां कोनी अमी को। आ जाओ, पाछा चालस्यां। तो भाई सहेलियो, थे जाओ, म्हे तो नहीं जावां। अलापत जाप धणी शरण बैठ गई। आ ल्यो ए सहेलियो, थे जाओ घरे, आज म्हे तो नहीं जावां। सहेलियां को आ ल्यो, अब के उपाय करां? अब सहेलियां नेरा काढ़े, आ जाओ बाई जी चालां, आ जाओ बाई जी चालां। बाई जी तो कहे बी टेम में हुंकारो देणो ही रह गया। फिर कहो सहेलियो, जे सूल जाओ तो सूल चली जाओ, नहीं तो देखिए भाटा बहुत घणा पड़े, मैं सरा से बांध दूंला, भाजे उठूं थे के करो अठे। अब सहेलियां आपसरी में झोड़ हो रियो, बा तो कह तू जागे कह दे गढ़ में, बा कह तू जागे कह दे गढ़ में। अब आ बात कह दे कि हाँ, राजा वासक नौकली को मालिक हो, बीको डर लागे। तो 900 सहेली आकृति, बां में सुरता सहेली स्याणी, बा एक आंखों काणी। बा बोली, मेरे सागा जे मैं कह दूं, के डरां फिर, ल्यो आ जाओ। अब 900 सहेलियां ने साथ मिलेगी, सुरता सहेली के चालगी गढ़ मां हवे। आगे कचेड़ी में फरियाद करी है। फरियाद बाबा जी ओ फरियाद। राजा बादशाह कह्यो के सहेलियो, फरियाद कियां करी थे आज? कह्यो बाबा जी, आज म्हे राय बागां के बीच में गई, बठे एक मुयो मानवी पड़े, अड़ा पतावे कोनी बाबा जी, म्हे नेरा घणा ही काढ़ आई। अब राजा बादशाह कह्यो ताखा, अब के उपाय करां? ताखो जी देखर कह्यो, पिताजी, ई बात को म्हाने ठा नहीं है, म्हारे खत्म करणो ही इकतार हो। अब आपकी पुत्री है, चाहे लड़गे ल्याओ, चाहे बुलागे ल्याओ। तो भाई म्हारे साथ चालसो कैसे? के सा, कैसे उठ चालस्यां। अब नौ कुळी सर्पां ने साथ मिलेगी। राजा बासक चाल गए बागां कानी हवे। सर एक आई घटा सी उल्टी आवे। अलापत मन में विचार करो, आज बाबो जी और आवे और आज तन्ने मारसी जके में बीच नहीं है। क्यों? ओ नौ कुळी को मालक है, तन्ने देखता है दो घणी खत्म कर देसी जके में बीच नहीं है। पण कोई बात कोनी, मरना तो हर ने देना है, एक दिन अनासवान दई है, संसार ने छोड़ के जरूर जीसी, के धोखे की बात है। राजा बासक चाल के कने आ गया, बूझे लाग गया, कुण, पुत्री? के हाँ बाबा जी, पुत्री है, आ के जगह? तो राजा बासक बुलावे है और अलापत सुणे है। आज तने बेटा राजा इंद परणास्यूं और के गढ़पति ओ राव। मुर्दे रो बेटा के परणीजो, ओ मेरो जलम अकारथ जाय। राजा बासक कह्यो, हे बेटा, मैं ओ कुंवार कोटड़ो महल चिणा के दियो तने, आ ईसा खातर कोनी चिणायो। मैं तो ओ ही स्वाद करियो, का तो इंद्र भगवान परणास्यूं, या कोई अच्छो गढ़पति राव देख के परणास्यूं। ईसा मुर्दा खातर कोनी चिणायो महल। आजो, द्वारे चालस्यां, जमारो अकारथ कोनी चलियो जागे। अलापत पाछो सवाल करियो। के नहीं बाबा जी, इंद परणीजूं ने गढ़पति ओ राव। हे पिताजी, इंद्र भगवान और गढ़पति ओ राव म्हाने नहीं चाहिए। म्हाने तो ई मानवी के लारे सती हो जाणो है और कुंवारी काठां चढ़ जाणो है। राजा बासक कह्यो, राम, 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 रा ताखा समझाओ कियां न कियां न। माने ही कोनी, देखो। अब के उपाय करां? ताखे जी कह्यो, पिताजी, उपाय क्या नहीं है? अण तो हठ मांड लियो, भाई आपरले ब्राह्मण जोशी ने बुला लियो, ए कुंडल बाण के साथ में फेरा लगा द्यां और इने पाछी गढ़ में ले जियां और ई मानवी ने अठे ही जला देस्यां, ई हठ पूरो कर द्यो। तो ठीक है भाई। खन्ने कोटवाल खड़्यो, कह्यो, जा रे कोटवाल, तू सताबी ब्राह्मण जोशी ने ल्या बुला के, बाने कह दे राजा बासक की पुत्री को ब्याह अलापत को, थाने सताबी याद करे, थारा चारूं जुगाला वेद शास्त्र से ले ल्यो। अब कोटवाल चाल के जोशी जी कन गयो है। जाके कह्यो, महाराज, आज राजा बासक की पुत्री को ब्याह अलापत को। हे महाराज, थाने सताबी याद करे है, आज थारा चारूं जुगाला वेद शास्त्र से ले ल्यो महाराज, फेरालो काम करणो होसी। अब अलापत के ब्याह की सुणी जोशी जी, ओ हो हो, बड़ा राजी हुआ। सांगो पांगी फुलीज गया, मन में विचार करो, देख कित्ता ही वर्ष हो गया ई ब्याह ने डीकता ने, और आज ब्याह की सूचना आई है। जोशी जी खुशी हो गया, जेब में हाथ घाल्यो, 25.25 रुपया निकल्या। फे इतनी कोटवाल ने बख्शीश कर दिया। ले भई कोटवाल, तन 25.25 देस्यां और सिरोपाव इनाम में एक पोशाक और देस्यां। आज म्हारे कोई कमी को रे नी, क्यों म्हे तो जगह सिर जीस्यां। अन-धन को गाडो भर के ल्यास्यां मालताल को। अब कोटवाल 25.25 रुपया ले लिया, एक पोशाक ले ली, आपके द्वारे चले गयो। जोशी जी महाराज स्नान ध्यान करे फटाफट। अब ले गए चारों जुगाला बेद, चाल गए कचेड़ी में आ गया। तो बी दिन का बठे छोटो मोटो सपड़ोटियो रह्यो कोनी, सै बाग कानी चल्या गया। ए जोशी जी बूझे, मर्दो कचेड़ी वाला किन गया हो? के महाराज दिन तीन हो गया, बां तो बाग में गया ने। जोशी मन में विचार करियो, आंगे बरात आई है, जणा छोटी क्यों आई है? कोई मोटी बरात आई है, सै का सै सेवा तबजिया खातर गया। चालो, चालो, बाग में चालस्यां, बीनजान का दर्शन करस्यां, और बठे सै गांव लाला जी। अब जोशी जी महाराज चालता चालता ठे धणी बाग में आ गया। राजा बादशाह कह्यो, बो आपरलो जोशी आवे। कहे, है क्यांगी जोशी आण लाग रे, सै सामने चाल के पगां लागो, बुला ल्यो, नी तो फेरा को लगावलो, नी खोड़ीलो घणो बळे। अब नौकुली सर्प सामने चाल के जोशी जी के आवे, जोशी जी प्रणाम करे है और जोशी जी लंबी लंबी आशीर्वाद देवे र के वार्ता बण जावे। आज म्हारो बिरमो जोशी आया हो। जो के भाई जो, जो के भाई जो, ओ म्हारो बिरमो जोशी आया। बाहा बालख ने, बैठी राम सभा ने, द्वारका आले नाथ ने, उस्ताद गुरु ने। अब नौकुली सर्प सामने चाल के जोशी जी प्रणाम करी है। आज म्हारो बिरमा जोशी आया, आंगे लुळगे लागो पाव, म्हारी बाई ने परणासी करसी मन में घणा ही चाव। प्रणाम महाराज जोशी जी, प्रणाम महाराज जोशी जी। अब जोशी जी लंबी लंबी आशीर्वाद देणी शुरू कर दी। बोले, चिरंजीवो राजी रहो, चिरंजीवो राजी रहो। जहर सवाया, जहर सवाया, जहर सवाया, राजी रहो, जहर सवाया। अब जहर सवायो बतायो। जद पगां गा मां लिटी गया, बोले, ओ हो हो, दादो बड़ो शुभ वचन बोले है, के जहर सवाया ही रो, हम कम ना रहे। अर बाने जहर ही मतलब वो बताओ। ज्यों ज्यों बेड़ सी आए के पगां बिछाई गई। दादो बोलो, रे के कर दियो थे, चालण दियो। बोले, नहीं दादा, लिटस्यां आज तो थारे पगां में। अब दादो बूझे लाग्यो, मर्दो, आज तो थे से गांव ही गांव वाला कियां दिखो, तो कुण हुआ और? तो थारा मां कोई ओपरो आदमी को दिखे मन्ने। बोले, दादा, ओपरो कुण हुआ हो? बोले, अरे, म्हे ब्याह सुण गया, बींजा न कठे है? ओहो, बींजा न के? क्या? तो दादा, म्हारे सागे सागे आजो, बींजा न से बता द्यां म्हे। अब चालता चालता घणी राव तळाव की पाळ करने चल्या गया। एक चंपा के सारे चंद्रमा दुपटो अर्जुना कुंवार की लाश ढक राखी है। अब सैड़ जणी चंद्रमा दुपटो उघाड़्यो। के दादा, बीन गिणो और जान, म्हारे कन तो इतो ही है सामान। दादा देख लियो, ओ है ब्याह। अर्जुना कुंवार की लाश देखी है जोशी जी, जहर ऊं लीली गलतान हो रही है। मन में विचार करो, ओहो, ओ क्या के ब्याह है भाई। जोशी जी तीन कदम पाछा सरक्या, मन में विचार करो, ले भाई, कोटवाल आछी मांगत मांगो। दिन के पहली 25 रुपया और एक पोशाक अन्ने ही घात की ले गयो। ओ बीन परणीज्या, थारे तो आज कोडी कोनी बापरे। बोले, दादा, पाछा कियां सरक्या? दादो बोल्यो, म्हारे कोई घरे जाणे को स्वांज करां। तो दादा, फेरा फाटाणो के स्वांज है? अब दादा हाथ जोड़ लिया के महाराज, चाहे मारो और चाहे छोड़ो, मैं तो जीवते टाबरां ने फेरा दिया करूं। ओ इसो ब्याह मेरो कोनी करायोड़ो नी कदी। तो थे ब्रह्मा जोशी बजो नी। बोले, जोशी जोशी बज्यां केवे तो टाबर फेरा मत लिया करे। अब अठे फेरा कुण लेसी? टाबर तो रह्या ही कोनी, समाप्ति हो गया। राजा बादशाह के महाराज, कोई वेद के जरिए फेरा ली विधि देखो, आपां ने ओळ आपत को होटी मेटणे महाराज। अब जोशी जी महाराज सैड़ जणी वेद खोल्यो, तो छतरी का फेरा एक पन्ने के मां हथियार के साथ में लिखेड़ा आ गया। जोशी जी कहो सा, और कोई विधि नहीं है, हथियार के साथ में फेरा लाग सके। तो ठीक है दादा, ई कुंडल बाण के साथ में फेरा लगा दो, आपां ने ओळ आपत को होटी मेटणो है। अब जोशी जी महाराज आला गीला बांस कटा के बागां में एक सुणी सी चंवरी मांड के तैयार करी है और कुंडल बाण के साथ के मां अड़ापत फेरा प्राप्त हुए। बाहर कर नोकणी सर्प बैठा के वार्ता बण गई। ओ दिया तो पहले फेरे फेरी बार, दूजोड़ो फेरो लियो है अड़ापत। ओ दिया तो पहले फेरे फेरी बार, दूजोड़ो फेरो लियो है अड़ापत। बालक ने बैठी राम सभा ने। अब जोशी जी महाराज कुंडल बाण के साथ में चार एक फेरा लगाया है। चौथे फेरे की बार आगी। जोशी जी महाराज आवाज लगाई के महाराज, आपकी कन्या फेरा प्राप्त हुए, अब दूर ना रहो, चंवरी कने आजो। हे महाराज, दान पुण्य की टेम आगी, जे कोई धन दायजो देणो है तो वो दे सको। अब राजा बासक चाल के चंवरी कने आ गया, बोले, दायजो क्यों कोनी द्यां नी, के कोई कमी थोड़ी है, आज तो जियां पुत्री मांगसी जियां मिल जी ने। अब चौथे फेरे की वार, आज तने बेटा राजा बासक ढूंढ्या कि हे पुत्री, इंछा जियां मांग सके, कोई अनक धनक माया खजाना, कोई हाथी घोड़ा, कोई परगना, जियां तू मांगसी जियां तने मिल जी। अब जोशी जी महाराज चातरक बहुत हा, होळा होळा बूझे, ए बाई, के हां? ए मानवी ने जियालण हूं राजी हो, कोई खत्म राखण हूं? अलापत कह्यो, दादा, खत्म तो फिर है ही के। तो दादा, इसी विधि हुवे जे सरजीवतो हुज्या तो कह्यो। कह्यो, सरजीवत की विधि तो है भाई। आ चौथे फेरे की बार है, मैं राजा बासक ने चंवरी कने बुलाऊंलो और कन्यादान कराऊंलो। जियां थे मांगस्यो जियां थाने मिल जीसी। पण ई राजा ने बचनां में लेगे, ईंके नौ कुंड अमी का, जरा सी अमी मांग ले, आ मानवी तो सरजीवत हुजी। अब राजा बासक ढूंढे, हे पुत्री, इंछा वे जियां मांग सके। के नहीं, नहीं पिताजी, आज आळो दायजो मैं खुलो कोनी मांगूं। तो कियां मांगसी? के बाबा जी, जे बचन तो द्यो तो मांगां, नहीं तो कोई इंछा कोनी। अब राजा बासक तीन बार तक बचन दे चुक्या है। अले ए पुत्री, इंछा वे जियां मांग सके। राजा बासक ने बचनां में लेगे अलापत मांग करी है। कह्यो, पिताजी, अन्न की, धन की, माया की, खजाना की, कोई चीज की म्हाने इंछा नहीं है आज। राजा बासक कह्यो, वाह भाई वाह, तने तो अन्न धन चाहिए ही कोनी, फिर और के रह गयो लारे मांगण आळो? ऐ दो ही चीज हुवे, अन्न और धन, तने तो को चाहिए। कह्यो, पिताजी, आपके नौ कुंड अमी का, जरा सी अमी चाहिए, आ ल्यो इतो ही दायजो लेस्यो और शौक ही राखो थारो। राजा बासक कह्यो, ताखा, नौ कुंड तो बे जमी दोट हा। अरे इने कण बता दिया? ताखा जी कह्यो, पिताजी, भली बात करो, घर में जामेड़ा हूं छाना रह के अण साल 60 ले राखे। आपणे घर में चींपियो तो यूं छानो कोनी। थे थारे जाणा में ढक राखे है, अपणा सगळे फिरेड़ी है। इने चोखी तरियां ठा है। फिर कह्यो, अरे ताखा, बैरी ने जियालण खातर अमी मांगे, दखी बचन हार तो होस्यां, पण बीं जहर आळे कुंड मोय कुण छो भर गेल्या आज, इने अमी इसी देस्यां। तो नौकुली को जहर एक न्यारो हो, के फुंकार के साथ के मां 12-12 कोसां में घास बळ जांतो बा चीज ढके राखता। अब लम्बे से डांडे को कुड़छो लेके ताखो जी बीं भंकर जहर में भर ल्यायो और बीने दूर पकड़ लियो कुड़छे ने, आप झिझकतो आवे, देखे आपणे में छांटो न पड़ जाए कोई। जोशी जी महाराज चातरक बहुत हा, ताखे जी ने आवतो देखियो, कह्यो बाई, के हां? ए ताखे कने अमी कोनी है अबकी स्यात, तो के है? कह्यो ओ आप ही कुड़छे झिझके है, आंगे नौकली को जहर इस्यो है, जे मां गेर दियो नी तो होळी से मंगला जाला। ए सरप है, बेप्रीति जोणी है, आंगे कोई मुलाकात कोनी हुया करे। तो दादा, अमी को और जहर को बेरो कियां पड़सी? दादो बोल्यो, सूको दांतण लेगे पहली सामे चली जा, बठे ही रोक ले इने, कुड़छे में डबो के देख ले। जे अमी हुसी तो दांतणियो सीलो जी, कोंपळ चालसी, और जहर हुसी जणा भैक कनी दियो चसे जियां चस जी, इती पिछाण है। अब अलापत सूको दांतण लेके सामे चाली, कह्यो भाई जी, एक बार अठी ठमो दिखां। अब बीं कुड़छे में बो दांतणियो डबोयो, वो तो भंकर जहर हो, भाग तणी दियो चसे जियां चस गयो। कह ल्यो भाई जी, आ अमी म्हाने दे द्यो। भाई जी रुको। अब राजा बादशाह कने ल्यार कह्यो, पिताजी। के हाँ। आ अमी सा की सा थार में गेर दूं के? राजा बादशाह कह्यो, ना ना, क्यां में गेर दे, छांटो ही ना गेरी ने म्हार मां तो, पर ये राख। तो बी टेम में एक बूंटा के मां बो कुर्चो डाल्यो है, बो तो भंकर जहर हो, हरड़ाट हो पड़्यो। जातनी होली सी उठी, पत्ता से जमीन पर जा पड़्या। अलापत कह्यो, राम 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 पिताजी, बड़ी अन्याय करण लाग रहे हो। हे पिताजी, आपका वचन देड़ा है, का तो मने अमी ल्या दो, नहीं तो मैं अबकी साथ आपने श्राप दूंला। पिताजी, श्राप टलेलो कोनी, नारगी पा जाओला, नहीं तो मने अमी ल्या दो, आपका वचन देड़ा है। अब राजा बादशाह कह्यो, ताखा ल्या दे भाया, किन्या को श्राप क्यां हूं झलसी? अब ताखो जी दूसर कह्यो, खास अमी को एक फोह बना के दोनों हाथां के बीच में ल्यावे आपको। जोशी जी चातरक बहुत हा, कह्यो भाई पिता ना जाई ना, के ठा आंगे नोकली को जहर हुए, कोई कोई जहर मीठो ही हुए, खा जाबो करे, सोजो चढ़बो करे। अब बियां बियां सूको दांतर ले गया, अलापत सामने गई है, बी फोवे के अड़ायो है, बा तो खास अमी दांतणियो सिल्लो गयो, खूंपड़ चाली है। कह्यो, ले भाई जी, म्हाने दे दो। अब राजा बादशाह देख कर कह्यो, ठहरे पुत्री, एक बार म्हाने महलां दाखल हो जाण दे, म्हे बैरी ने देख कोनी सकां। राजा बादशाह कह्यो, हाँ, अब सह का सह आपणे कचेड़ी कानी चालो। बैरी सरजीवत वेलो, सरजीवत होड़ो पछे आपां ने एक नी कोंटी पड़ने लो नी बाग में। अब इतो कह्यो जणा सगळां के बहव गयो, भाजणा शुरू गया। बो भी वागर, बो भी वागर, घाट उपड़े। कई कई देही में ठाडा, बहु सूल भाजीजे कोनी। बठलिया सा या ठड़ी तावेला रे। सर सब धणी सह का सह बाग में चल्या गया है। अलापत बो फोह लेके थोड़ो सो गोडा में अड़ायो, बा तो खास अमी चरण धणी गोडा भेळा कर लिया है। अब नाभि के अड़ायो, सांसा भरीजणी शुरू की, फिर छाती के लगायो, बंद होयड़ी घड़ी चाली है, फड़क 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 फड़क। अब मुख द्वार लगायो, नासिका द्वार लगायो है, बी टेम में असलो के 10वें द्वार जहर के में गलतान हो रियो है। अब ठे धणी हस्सो नाभि आगे जच्यो है, तो बी टेम में अर्जुना कुंवर हर हर करता बैठा हुआ है। सभी को श्री कृष्ण चंद्र भगवान की जय, मोर मुकुट बंसी वाले की जय हो, भगत और भगवान की जय हो, रामापीर गुसाई बाबे की जय हो। जय हो, जय हो, जय हो।